घर के कमाए कर माँ, कमाए पहिली पठौनी आए त निर्मला। संगवारी हो, निकल गे हमन घर से। कैसे लगत हे प्रतिमा इस्ता? बने लगत हे, घर असन लगत हे, बेटी दमाद मनावत हे। राम राम श्री शिवाय नमस्तुभ्यं। हिमेंद्र वर्मा ब्लॉग में आप सब मन के स्वागत है संगवारी हो। तो चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू। तो संगवारी हो, प्रतिमा जात है अभी। हाँ, जात हवं माँ घर। मतलब शिवाय के नानी गाँव ना बेटा? नानी गाँव जात है संगवारी हो। एकदम अपन गॉगल पकड़े थे। और संगवारी हो, काहे राखी तिहार आने वाला है संगवारी हो, तो जात हवे। तो शिवाय देखो कैसे दिखत है, शिवाय अउ मोर कपड़ा एकदम मैचिंग मैचिंग। चल बेटा लगा, ये तो निकाल देते हैं, अब चश्मा लगा ना रे। चश्मा लगा ना, लगा दी। का? हाँ, बेबी जाहूँ कि बैठे। अब बेबी खेलक जाहूँ कि बैठे संगवारी हो। नहीं जास बेटी ते, ये दे, ये दे। राम राम के दे। नानी गाँव के दे। महू जाहूँ नानी गाँव के दे। राम राम के दे। राम राम संगवारी हो के दे। बोल। बोल, हाथ जोड़ के बोल। ऐसे, राम राम संगवारी हो, हैप्पी राखी के दे। बोलो, हैप्पी रक्षाबंधन बोल दे। बोल ना नोनी। देखते जाओ कि बैठे, जाओ, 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 बेटा, बेबी, बेबी लेके। अब मन जाही। अभी मन जात हन संगवारी हो, तभी निकलबो। एकदम गर्मी है, उमस भी है। और भयंकर टाइप के गर्मी भी है। तो देखो संगवारी हो, और कुछ? तो बने रहो, जाए के बाद दिखाते हैं। संगवारी हो, निकल गए हम घर से। और जो है ना, गाँव भर गर्मी है अभी। अब देखो, देखो, पागल लगत है, कैसे दिखत है, कमेंट में जरूर बताओ। अभी गाड़ी में बैठे ना, एकदम चेयर भी नहीं है, मस्त लगी। एक जगह तो नानी गाँव जात हन, बहुत दिन बाद जात हन ना, बहुत बड़े हो गए हो संगवारी हो। अब खड़े हो जात हो, उधर चले सीखो, सीखो। हमर वो टाइम करे ना, उधर पूरा बैठे सीख ना। अब चले सीखे ना बेटो, एकदम हीरो असन दिखत हस रे, हैं? हस्बैंड देखा संगवारी हो। इतना अच्छा देखा रे, अपन पापा एकदम अच्छा पकड़े हो। पकड़े भी आगे एक बार में एकदम देखा, मस्त है। देखो, देखो पापा। कपिल देख फसरी, अब रेड वाला देखा। बने रहो संगवारी हो ब्लॉग में। संगवारी हो, हमन पहुंच गए मोर ससुरार। ये दाई ए, ये प्रतिमा चाय पियत हे। खतम हो गया का? पी रही चाय। अबे दाई ए पाए। ए शिवाय, देख तो। शिवाय। पाही कहिके अपन पापा ल देखत था। मोला पाही कहिके। बैठना रे, समोसा लाना तब दे दे, वो आ गया। वो भैया का तू है। कैसे करत, कैसे करत है? अरे बेटा, अच्छा हो गए। अच्छा हो गए ना? चाचा के दिन के खाबो, हाँ। चाचा के घर के पास। हाँ, गुरु गुड़िया। दूध धूप जा भैया। अरे शिवाय, आजा, मत। आजा, आजा। कल्लू आवाज। नहीं भी आते। हाँ, ये सारा है, सारा। ए, देखो संगवारी हो, नीचे फूल है ना जी, लगे से। हाँ, ही फूल है, देखे, सेम दिखथे ना। मस्त फूल है। देखो अब ये गुलाब। भी ये दे, ये दे रहा। यहू आय। एकदम मस्त दिखथे, एकदम गजरा बनाबे त एक नंबर दिखथे ना यार। ये गुलाब फूल देख, गुलाब है, मस्त नंबर आ गया ना। देखात लाइन से पूरा दे। ये दिसने वाले भी है का? यहू फूल है का? हाँ, इसलिए कहा था, ये अरे, दोनों एक ही अच्छा, में गए थे। दिखत नहीं है। देखो संगवारी, कितना अच्छा दिखत है। अब ये देख, कितना सुंदर हाथ गमला। ये का फूल है? ये वाला तो नहीं लेगे, कहूँ हबे? हाँ, एला नहीं लेगे हो, लेगहूँ अब एक आध बे। ए दे, ए दे, ए दे, ए शिवाय, ए दे। ये ले रुमाल। राधे राधे, राधे राधे। दिखा बेटा। सर्दी पकड़ लेथे। हवा, हवा। देखो संगवारी हो, एला पूजा करे। नमः शिवाय। प्रतिमा। मैं नहीं करा, सब करते हैं। नहीं, पहली। हाँ, और वहाँ भी है। चौड़ा यहाँ के। ए बेटा, ए शिवा। दाई है हमारी, बड़े दाई। कैसे लगत हे प्रतिमा आइस त? बने लगत हे, घर असन लगत हे, बेटी दमाद मनावत हे सा। अब इधर तनु आही तब अउ देखबे। कब आही कि जोहत रहिथन बाट असन। का हो, मोर शिवाय? का? शिवाय मन शिवाय घर असन लगी सबे। हाँ, घर भरे से लग बेटा, शिवाय। अरे, दाई रे, अरे, शिवाय। का करे? अरे, मत जाबे ना बेटा। पढ़बे बेटा ये। सब नतनी नाते अक्का झन में सबो झन रहा। सबो बेटा, बहू, छह झन लइका। इतना लगे गनमन, गनमन हमर घर तो जे झन आए, ते झन तुम्हर घर एकदम बढ़िया लगत हे। अउ अब सब झर गे त सुन्ना। अब नहीं रहा तहन गली में जाके बैठे रहिथे, एक एक झन कैसे लगथे तहन री। का करबो, कोनो नहीं करे। अरे दाई। शिवाय। ये तो रोही बैठे त खड़े हो, पाल के रखना बेटा। अरे वहाँ देख पापा को दे, मोबाइल देख वो दे। ओते जाही, उसमें जाथे। गाड़ी में जाही, साइलेंसर गरम है का? देख, लग जाही गाड़ी घोड़ा। नहीं, नहीं। गाड़ी घोड़ा लग जाही बेटा। तो बने रहा संगवारी हो ब्लॉग में। देखो, देखो का। ओकर हाथ धरे का सकत तो नहीं बेटी। फोन कर, ये कर। फोन कर। देखा। ऐसी बात। शिवाय देख। सबके मुंह देखते शिवाय। ये दादा, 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 दादा। हाँ। शिवाय। ये शैलेंद्र, शैलेंद्र, शैलेंद्र। शिवाय आ गयो। ए, फूल। शिवाय आ गयो, शिवाय। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। बहुत चतुरा। हमारे यादव चाचा हरे अभी। कैसा लगे दाई, कमाते हैं ना? कोई खाना दाई? चाचा है, यादव चाचा पहाटिया। हमारे चाचा। कब से कमात है? बहुत साल के। एकर बड़े दादा कमात रहिसे, हाँ। एकर बाद हम मन, एक के मन कमात, एकर बाबू मन कमात। जाने दे डरता, हमरे घर के नहीं कमाए सकन कि नहीं, गाँव भर हो गई। नहीं तो अपन मन के नहीं छोड़े ना। ई मन छोड़े नहीं। नंदा मन। एला शिवाय ला इसने रखना है। कौन गाँव तो ससुराल? ए, डोका खैरबना। खैरबना? हाँ। खैरबना। ये डोकरा भाठा मेरा। हाँ, जान रहे हो, हमरे गाँव तीर में। तीरे में हवे। कर दिन के कमा दादा, हम आज सबसे सफो बहू मन एकर घर के कमाए, एकर माँ कमाए, पहली पठौनी आए त निर्मला कमाए, अउ सुखवंतीन कमाए, तीन जन। अब कई गाँव में नहीं छोड़ देते ना। छोड़े के दादा, वहाँ बहुत हम जब कला घर नहीं थे, खरी मन कर पता नहीं चले सबके राखे पे है हमार, हमार। वो मोटियारी 30 साल ज्यादा, 40 साल। हाँ, हो गई तुम्हारा हनुमान जन्म दादा। तोला के साल होता दाई अभी? कतेक उमर हो गए हे तोर? मोर 60 हो गए। 60 साल। हाँ, 60 मोर ज्यादा। तोर कतेक हो गए हे? मोर 9 5 आगर हो गई, 5 6 साल। 65। हाँ, 5 6 साल। 60 ले ऊपर हो गए। 60 ले 5 6 साल ऊपर। मोला 70 हो गए। हाँ, हम ओकरो हो गए, ज्यादा तो। तो पहली नहीं लिखे का डेट वेट ला? वो जब नहीं लिखे, जैसे लगते कहीं लिखवात होही ना, त कहात रहिसे। ओकरो ज्यादा हो गए, 60 साल। मैं तो पिरोवत रहे, तब कहात रहे हो, तो गोड़ घलो खजुआत रहे, ते टूरा कहात रहे। हो दाई, ऐसे कहात सही रे, ऐसे घाड़ते और रस्सी में घाटत रहे। हाँ। आगू जमाना में घाट के खैला में, हाँ। तो एकरे बनाती साथी तब हो जे हिमेन है कहात। आगू सब कहाँ हो, कोई नहीं घाटे। अब झार मशीन वाले। अब तो मशीन आ गए है ना। मिक्सी में भी बिलोथे, वैसे वाले उल्टा वाले वो मशीन आथे ना, वो गंजी में रख के। हाँ, अब मैं है ना, देख कनी खेत ला ऐसे घाटथों खैलर है, खैलर। खैलर किथे होला? हाँ, खैलर, लकड़ी के बांस के लगे है। हाँ, नहीं, हमरो घर हवे, हवे, लेकिन अब नहीं बिलो मैं। अब मिक्सी वो एक से एक आगे है। त हाथ हाथ पिराथे कि ना, सब कला बिलो। सब सुखियारो करी जा। पहाटिया घर घलोक रहिथे, वो मशीन उल्टा ले में देखे, सब घर ना रखे। सब रखे, वो सब रखे। साज लेगे रिस बरवाही तब। सियान हो जाता, सुखा जाता परसी में। अरे करे, पूरा गाय बार दिखते हैं। देखा दे, वो दाई हरे, बड़े दाई। ये बड़े दाई संगवारी। बड़े दादी। बड़े दादी, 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 बड़े दादी। कोन नरियर में लगाइस ते? इही लिस हे। सब राखी बांधे ला आए ना नरियर। अब नरियर तो असली श्रीफल में, हाँ। हर जगह में बने अपन। श्रीफल में देना अनिवार्य रहिथे नरियर। कैसे बैठे मामा गोद में? अब बोल। अपन मामा गोद में बैठे, देखो शिवाय। ए शिवाय। हाँ, अभी तो दाई। ए शिवाय। बुधवार के दिन। ए बेटा, बेटा। तो क्या है ना, कितना तो काली लगा, आज पानी को भी सुता है। हो गया ना। ए दाई मजा। हाँ। तो आज बर अतने ही संगवारी हो, फिर मिलबो कल नया ब्लॉग में। कैसे लगिस हवे ब्लॉग ला बताहू, कमेंट में बताहू। तो कल फिर मिलबो नया ब्लॉग में। देख दाई, बता दा, कैसे हो दाई, कैसे? ले बताहूँ बात है कल। परली। अउ ओते कुछ राय भोजली। गौंटिया घर लेते, गौंटिया घलो कतेक बोय अपन घर के। अउ सब गांव भर के जाए त आधा अंगना हो। त सब भोग लगे लेके, हाँ, त उसले अपन अपन लेगे। गौरा घाट जान। तोर बड़की दाई पूरा गहना लेके मड़ा दे, देख ले तारे। त गर्मी में कैसे करी? हाँ, फिर वो अगर पहले नहीं है बना, अच्छा दिखते पहन के। त का करी, कैसे करी? हाँ। सियान आदमी। हाँ, हाँ। पहन ले बोलो पानी भी, तब तिहार में पहन ले ना। तो संगवारी हो, कल देखाहूँ आगे के वीडियो ला, आज के वीडियो ला यहीं एंड करत हन। फिर मिलबो कल नया ब्लॉग में। तो राम राम श्री शिवाय, नमस्तुभ्यं।